ले बेबे, रोटी खा लूं। ए, उस महारानी ने तो बासण भी नहीं मांजे लग। आज मैं बताऊंगी उसने, सारे बासण बताऊंगी। ये जूठे बासण मैं मांजूंगी तेरे? रोज रोज के तेरे ये ड्रामे हो रहे हैं। कति पागल बना दिया। नई नई तो के आई, जणु या आई महारानी। ए, के बात होगी? बर्तन तो धोणे थे, के चाला पाट गया? हाँ, तो कामचोर कितने की कर लेंदी? इबे मनाए ना थोड़े दिन होए हैं, इबे आते एक तरह काम शुरू कर दूं मैं। हाँ, तो बतेरे दिन हो गए, काम तो करे सके है। तू बड़ी है तो इसका मतलब यो कोनी कि घर में तेरा राज चलेगा। अच्छा। मैं छोटी हूँ, थोड़े दिन मन्ने भी घर में खुशी खुशी रह लेण दे। तो तू खुशी खुशी रह, काम तो कर सके है। पड़े रहने दे बर्तन, मैं भी ना मांजती। आए, क्यों लड़ाई करया करो थम? थारा रोज का काम हो गया। थमने ये भी नहीं दिखती अक मेरी सासू बीमार पड़ी है, अक उसने देख ले, ना देख ले, ना, वो किते डोबरा ना लगी फोड़न। वा तो उसते चढ़ती और तू उसते चढ़ती, और फोड़ लो, पड़ोसिया के भी फोड़ लो, थारा सबर नहीं आवे। मम्मी, सारा काम मैं करूंगी, वा ना करती थोड़ा सा भी। नई नई आई है तो कुछ काम नहीं करेगी के वा? फिर भी वा छोटी है बेटी, तू बड़ी है, कुछ तो समझ लिया करो। फालतू लड़ाइयां में कुछ नहीं धरया करता। मैं ना करया करती, ले, आप पे कर लिए। ले वे, ना करती तो कोई सुन नहीं पड़ा। मन्ने देखना पड़ेगा। आजकल की बहू तो शर्म आवे है। कौन मानना है बेटी किसी की? माँ बाप पर ही देखना पड़ेगा सब कुछ। मेरा तो खुद कर जाए, मैं करती हूँ। और दोनों बनी रहूंगी, मेरा कुछ ना बने। ए बेटी लवली, ए बेटी, वो काम मन्ने कर दिया, मैं के माड़ी होगी? फिर भी बेटी, थोड़ी भीतर में थमास रख्या करे, वा बड़ी है। बड़ी है तो इसका मतलब यो थोड़ी है माँ, वा मन्ने सुनांदी रहेगी। जब तै इस घर में आई हूँ नी, रोब जमांदी रहवे है मेरे पे। हाँ माँ, उसने समझा दे, मैं उसके फालतू के ऑर्डर बर्दाश्त नहीं करूंगी। जब देखो सुनाती रहवे है, वो तो बड़ी जिठानी है मेरी। किसी दिन मेरा माथा फिर गया नी, मैं सुना दूंगी उसने, समझा दिए। अर हाँ माँ, सबसे बड़ी बात, इस घर में हमारा दनुआ का बराबर का हिस्सा है, तो मेरा पे फालतू चिल्लाने की कोई जरूरत नहीं है। समझा दिए अपनी ने। ए, मैडम तो इब लग सुती है, कोनी उठी। ला, आज मैं बनाऊंगी इसने ठीक। ए महारानी, टाइम देखा है? किस टाइम तू रोटी बनाओगी? काम के तेरा बाप करेगा? ए, तड़की तड़क दिमाग खराब करने की कोई जरूरत नहीं है। तू मेरे बाप तै क्यूकर गई? हाँ, तो कह दे अपने बाप ने, भेज देगा तीन चार नौकर। जे मैंने एक बार मेरे बाप तै कह दी नी, तो भेज भी देवेगा। अच्छा। आज तो कह दी मेरे बाप के बारे में, आगे तै कह दी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं, समझी? अच्छा, पर बेटा, काम तो तन्ने ही करना पड़ेगा, चाहे तो कुछ कर ले। माँ, मैंने तेरे तै पहला भी कही थी कि उसने समझा दे, तड़की तड़की दिमाग खराब कर दिया। और वो मन्ने तो के छोड़े थी, मेरे घर क्यां ने नहीं छोड़ती। सुबेरे सुबेरे मेरा बाप पे चली गई, बता कोई बात है? ए, मैं तो थारे घर के कलेश तै कति तंग आ ली बेबे, कति तंग आ ली। वो छोरे इसे बाहर लिकड़ के जा लिए, ना तो तू थमती अर ना वा बड़ी थमती। फिर माँ, तन्ने उससे इतनी छूट दे क्यों रखी है? ए, मन्ने ना दे राखी किसे तै भी बेबे छूट, किसे तै नहीं दे राखी। मैं के करूं? ना तो तू मानती, वा तेरे तै बड़ी है, अर ना वा मानती, तू छोटी है। तो बड़ी है तो फिर कुछ भी करेगी के माँ वा? सारा दिन तो रोब जमाए जावे मेरा पे। आज तो कह दिया उसने मेरे माँ बाप के बारे में, अगर आगे तै कही ना तो खा जूंगी काची ने। इसा भी कोना, मैं तो उन छोरे तै कह दूं, इनका ये घर का तो काम है, के काम है हमारे घर में? दो बहू हैं, नू नी हंस बोल कर रह ले, पर ना, कोना रहवे। इनका तो इस घर के काम में भी फांसी आवे है। बता किस तै कहूँ, घर बिगाड़न में 2 मिनट ना लगदी, कुछ भी ना लगे। वाह, वाह, वाह। आज तो तड़के झाड़ू मारण लगी, आई काबू में। पर तन्ने मेरे कमरे में क्यां तै नहीं मारी बेबे झाड़ू? तन्ने कौन से मेरे जूठे बासण धोए थे? मम्मी ने तो धोए थे फिर बासण। फिर जा कढ़वा ले तेरी मम्मी पे झाड़ू। जा, जा के मेरे कमरे में झाड़ू मार दे। मैं कोनी मारदी। ए बेबे, थारे घर के तो एक धेले की अकल नहीं दे रखी, ना तन्ने झाड़ू मारण का बेरा, ना तन्ने पोछा मारण का बेरा, ना तन्ने नू बेरा अक भाई अपने तै बड़े तै कुकर बात करया करें। बस, बहुत हो लिया। जब देखो मेरे घर के पाछे पड़ी रहे है, तन्ने और कुछ कोनी दिखदा के? बहुत दिन हो लिए, कति नहीं मानती तू जमा। अच्छा, बहुत दिन हो लिए तन्ने, हैं? छोटी होगी तो नू बोलेगी, जबकि देखण लाग रही, जबान पर जबान लड़ावे है। काम की ना धाम की, दुश्मन अनाज की। घर आला के लाडा ने बिगाड़ रखी होगी तू। मेरे फटपेड़ में चढ़ी ना, इसी बना दूंगी ठीक है। कदे आ रही हो? काम कर ले वो सारा चुपचाप, झाड़ू मार दे कमरे में। इब नुए बैठी रहूंगी के? सांझ हो लिया, काम कर ले कुछ। सारा काम मैं ही करूंगी के री, उसने भी देखना चाहिए। बेटी, तू बड़ी है फिर भी। पर बड़ी हूँ तो के होया, वा भी तो इस घर की बहू है, उसने भी तो करना चाहिए। देख, समझना तो थमने दोनों ने पड़ेगा, ये तो है नहीं है कोई और दूसरा आके समझाओगा। वा छोटी है और तू बड़ी है, दोनों ने समझनी पड़ेगी बात। मैं नहीं समझती, उसने भी करना चाहिए। मैं तो समझा समझा थमने बोली हो ली हूँ कति, ये मेरे पे तो देख बस का नहीं है कति। ठीक है, हम आपे देख लेंगे। आपे कुकर देख लेगी बेटी, कोई नहीं देखदा आपे। दोनों ने बहुआं ने रल मिल कर चलना पड़ेगा। ए री, तू उसने समझा दे जाके, मैं तो कर रही हूँ अपने हिस्से का, उसने अपने हिस्से का थोड़ा बहुत करना चाहिए। ए बेटी, मैं तो दोनों ने समझाऊं। उससे कुछ नहीं कहती तू। इसी बात तो है नहीं कि मैं उसने भी समझा के आई थी उस दिन, और आज तेरे ते भी समझा रही हूँ। ये फिर समझा का उसने, मैं तो करूँ हूँ अपने हिस्से का। देख लो बेटी, थमने चलाना, मैं तो कल की बजाय आज मर जूंगी, आज भी थारा और कल भी थारा। देख लिए बेटी, मैं तो हाथ जोड़ू थारे ते, मैं तो यार चल ली। लवली बेटी, मैं तन्ने एक बात बताऊं, तन्ने बुरा तो लागेगा। सारा घर का काम वा करे, और तू उसते फिर भी लड़ाई करे। तू असली में नकम्मी है। वो नू कह्या करे, सच्ची बात कड़वी लाग्या करे। तन्ने भूंडी तो जरूर लागेगी, पर सच्ची बात या है बेटी, वो बड़ी है ना, बाहर भीतर का सारा काम करे है, तू कुछ नहीं करती। अर या थोड़े दिन की दिक्कत है, तेरे आदमी का काम दिल्ली चाल जाएगा, अपना दिल्ली रहिए आराम तै। हाँ री माँ, फिर तू कित रहेगी? ए बेटी, मेरी चिंता नहीं करे, मैं किती भी रह लूंगी। देख, मैं तो इस घर ने छोड़ के कोनी जाऊं। थम अपने आदमियां गेला ठाट तै रहियो बाहर, ठीक है? मेरी चिंता ना करो। थमने तो कति जलूस काढ़ के गेर दिया। है कितने आदमी हम इस घर में? तीन आदमी, वो छोरे बाहर रहवै, फिर थामने दोनों नै शर्म नहीं आई कती भी? ए बेबे, मैं तो थारे तै दोनों तै हाथ जोड़ूं, इब बड़ी धोरै तै आई, इब तेरे तै हाथ जोड़ूं। सारा काम तो घर का मैं कर ल्यूंगी, थाम रोज की रोज यो जुलूस मत काढ़ो। पर ए बेटी, तन्नै नी बेरा, सारे पड़ोसी देखैं कद सी इनकै लड़ाई होवै। ए माँ, मैं तो पूरी कोशिश करूँ। ए री माँ, तू उसनै समझा दे ना। बहू बेटी में कोई भी गलती होया करै ना, तो सबतै पहला आंगली उसके घर आळा पै उठ्या करै। इब तू देख ले, तन्नै अपणे घर आळे बुरे बणाणे हैं या ना बणाणे हैं। मन्नै तो इतना ही समझाणा था बेटी, और मैं तो या चाली, एक बार और ये जोड़े हाथ और या चाली। इसा लाग गया मन्नै, माँ ठीक कह रही थी, सारा काम वाए करै है। ए वंदना, ए के कर रही है? ए कित जावै है? ठीक है मम्मी, घरां जाऊं मैं, घणी दुखी कर दी लवली मन्नै। ए बेटी, न्यूए होंदी जांदी रह्या करै, क्यों बुरा मान्या करै, तेरे तै छोटी है फिर भी। ना, जाऊं मैं तो। ना बेटी, एक बार सोच के, बैठ के सोच ले, छोटी बाहण बरोबर है वा तेरी, न्यू नी जाया करते। बैठ जा बेटी, सोच ले। ए सॉरी बेबे, मन्नै इब अपणी गलती समझ में आ गई। तू क्यों गलती मांगै है? तू तो मन्नै देख के भी राजी कोनी थी। ना, इसी बात कोनी, इब सारा घर का काम मैं ही करूंगी, मेरै इब समझ में आ गई। ना, कोई नहीं, इब तू अकेली रहिए याड़ै। ठीक है बेबे, जाऊं मैं, ख्याल रखिए। ना, आज तै नी, मैं तन्नै अपणी बड़ी बाहण मान्या करूंगी और सारा घर का काम आज तै मैं करूंगी, तन्नै कोई भी दिक्कत कोनी होवै। देख ले। देख लिया। हैं? हाँ। चल कोई नहीं, मैं तो अपनी छोटी बेबे समझ के माफ कर दूंगी। ठीक है? ठीक। पर आगे ध्यान रखिए। हाँ, कति ध्यान रखूंगी बेबे जमा। सारां की इज्जत करया करै। हाँ। और काम करया करै घर का, और सासू की भी सेवा करया करै, ठीक है? और जो जिठानी होवै, हैं, ननद होवै, जो बड़ी होवै ना, सारी अपनी बड़ी बेबे की तरियां मान्या कर। तू टेंशन ना लेवै, मैं माँ गेल्या भी और तेरै गेल्या कति मिल के रहूंगी। हाँ, राजी रहिए, ठीक है? ठीक है। और किते नहीं जावै, और ना माँ नै दुखी रखै। हाँ। और माँ बेचारी टेंशन लेगी थी अपनी लड़ाइयां में, बेचारी घणी बीमार रहण लगी थी। न्यू बोली, अक थाम ठाठ कर लियो, मैं मरूं चाहे जीऊं। माँ की टेंशन होगी थी मन्नै तो। आजा बेबे, यो बैग मन्नै दे दे, आजा। ए, कल मेले में चलना है, माँ नै तैयार कर ले, तीनों जणी मिलके चलांगे इकट्ठे। ए, सही कहा है बेबे। और? मन्नै तो नी, वो दिवाली के नाम का सूट सिलवाया था, अर इब काम आ जाएगा। ठीक है, कति एंडी सी होके चालिए। हाँ, एंडी सी होके चल लेंगे। और माँ नै भी नया सूट पहरा के लेके चल लेंगे। हाँ, बहुत दुखी कर लिया अपन नै। ए, कोई नहीं। अरे मैं ना, ठीक है, मिल कर रहिए। हाँ, है ना? मिल कर रहूंगी। हाँ, ए, एक काम करेंगे, आज क्या बनाओगी तू? आज मैं बनाऊंगी कढ़ी चावल। अच्छा, कढ़ी चावल बना। कढ़ी चावल खाकर कढ़ी चौलां बरगी हो रही है। ए, तू भी खा लिए, तेरे खातर भी बनाऊंगी। हाँ, अच्छा। ए राम, कुछ तो अकल लग गई ना तो बोल। आज तो बहुत राजी राजी हो रही है कति जमा। मैं तो यही इतनी ये बात कहूँ, जिस घर में लड़ाई ना हो ना, वो ही सुखी है। जिसमें लड़ाई हो ना, उसमें तो राम बचा। आज मैं बहुत खुश हूँ। आज मेरी दोनों बहुआं नै देख कर इतनी खुश है मैं, मेरा दिल कति जमा अच्छा ना किसा हो गया। बस सबके घर में न्यूए रहवै ना बहू, बस स्वर्ग हो जाओ घर। राम राम जी। राम राम जी सारयां नै। तो भाई, हम तीनों ने मिलकर नाटक करया है, लविका ने, मन्ने, मेरी मम्मी ने। और तो इस नाटक की कैमरामैन भी नहीं था। भाई, कैमरामैन भी नहीं था, जल्दी जल्दी में लपेटना पड़ा। और कमी बहुत सारी है इस नाटक में, पर फिर भी भाई कोशिश करी है। न्यू कह्या करै, कोशिश करण आले की कदे हार नहीं होया करदी। तो इस नाटक में कुछ या सीख थी, आप बताओ। इस नाटक में या सीख थी, इब दो बहू आ जा घर में, दोनों की आपस में रचदी कोनी। इब वा सासू बेचारी उनके बीच में पिस जा है। के करे बतावा? इब नुए कहूगी सासू पिसती होई, अक बेरा ल्यो अपणा न्यारी न्यारी अपणे पतियां नै ले ले। और वा तो छोड़ नी सकदी अपणे पति का घर बार। इब और के करे? इसते ज्यादा और के कहवावा, अपणी बहुआं नै राजी रहो बेबे। फिर इब उनके समझ में आ जाए तो बढ़िया बात है, ना आवे तो ऊपर वाले के हाथ है। अरे भाई, है भाई, देखो, अगर जिस माँ के तीन चार भी बेटे हैं ना, आजकल उनके घर में भी इतने लड़ाई झगड़े हैं, और माँ फिर भी दुख में रहवे, माँ नै कोई नहीं पूछदा, अकेली रहवे एक माँ, है ना? बताओ। हाँ। एक माँ अकेली रहवे, और बहू इसी आ जाए भाई, कल नै हम भी बनेंगे बहू, पर सिचुएशन का पता नहीं लगता, टाइम का पता नहीं लगता। हाँ। जो भी होगा, देखी जाओगी, पर हम ऐसा नहीं करेंगे भाई। कर म्हारा तो आ रही है बहू, देख रही है ना तू। मैं तो असली में ऐसी हूँ, ए तू भी ना करे और तू भी ना करे बेबे, मैं तो अपने आप कर लूंगी। असली में मेरा तो यही रोल है इसमें, है ना? असली में। हाँ। पूछ ले यार। रियली। कई दिन की रह लग रही, इसने भी पता होगा इतना तो। सच्ची में आंटी तो ऐसे ही है। इब भी गाइस, फोन पकड़ने वाला कोई नहीं है। देखो, मतलब मेहनत करा है भाई, बेशक नाटक में कमी हो, पर पकड़ा है, करा है, वा हम बेरा है, वा चीज कर नहीं पांदे, पर है ही नहीं घर में कोई करण आला। करण आला के किसी नै वो ही नहीं। मेरी मम्मी नै इंटरेस्ट है, छोरी है बेचारी दूर तै आवां, पर एक आधा तो चाहिए कैमरे वीडियो बनाने वाला। तो कोई नहीं, जैसा भी है अपने आप प्यार दे देंगे, तू चिंता ना करे, ठीक है? ज्यादा लंबी ना, सब आप अपनी किस्मत चल रहा है, कोशिश करे। लग गया, एडजस्ट करना पड़ेगा भाई। हाँ। कोई नहीं, मैं हार नहीं मानूंगी। हाँ, कोशिश करने वाला कदी हार ना होया करती। ठीक है। तो बताइयो गाइस, आपने यो नाटक किसा लग गया, और सीख जाएंगे भाई धीरे धीरे कोशिश करके। Like, share, comment. तेरे में क्या अटक रहा? तू क्या बोलेगी? जल्दी बोल। हाँ, बोल तू। जल्दी बोल। तो मन्नै यो मेरा सेकंड नाटक था, मतलब दूसरा नाटक था, तो नी इसनै ज्यादा तै ज्यादा प्यार दियो। मैं भी कोशिश करूँ दीदी के साथ मिलकर, बहुत मेहनत लग गया है। लाइक कर दियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो और नाम लिख लिख के कमेंट करियो, ठीक है, एक्टिंग के। ठीक है गाइस, बाय बाय।